सबसे पहले देव आदि देव महादेव गुरु के चरण में कोटि कोटि प्रणाम बा। हमार प्रणाम स्वीकार करी, हमार प्रणाम स्वीकार करी। माँ गौरी गणेश के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करी। साहब हरेंद्र नीलम दीदी के चरण में कोटि कोटि प्रणाम बा, हमार प्रणाम स्वीकार करी। धरती पर बैठल धरती मैया के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करी। जहाँ तक हमार आवाज़ जा रहा बा सब गुरु भाई बहना के चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करी। यूट्यूब के माध्यम से जितना गुरु भाई बहन देखता चैनल के, हम सबके चरण में कोटि कोटि प्रणाम करतनी, हमार प्रणाम स्वीकार करी। तो आए भैया देखी, हम ललिता आज बहुत सुंदर एगो शिव गुरु के कथा लेके आइल बनी। कथा सुने के प्रयास करब। कथा सुनल जाला तो पूरा सुनल जाला, आधा अधूरा ना सुनल जाला। काहे कि कथा के फल पूरा मिली रोरा सभी के। इससे कथा सुने के प्रयास करम भैया लोग दीदी लोग, समय टाइम निकाल के खोल के भी रख दे हम मोबाइल के, और काम करत रहब, कथा सुनाई देत रही। तो ऐसे भैया लोग दीदी लोग कथा सुने के प्रयास करब। चैनल के सब्सक्राइब करब, वीडियो के लाइक करब, शेयर करब, कमेंट करब। कमेंट कर मत भूलब, कमेंट में जरूर लिख के डालब हर हर महादेव। तो देखी भैया, एगो गरीब परिवार के कथा हो, साथ में नाग नागिन के भी बारे में। कैसे नागिन के दिल जीतले रहे एगो गरीब के बेटी। इहे कथा रोरा सभे के बीच में हम लेके आइल बनी। तो कथा सुने के प्रयास करब, कथा के पूरा सुनब, तबे समझ में आई कि यह कथा के मतलब का भइल। देखी भैया लोग दीदी लोग, एगो गरीब परिवार में एगो लड़की जन्म ले लेले रही। उनकर माता पिता बहुत गरीब रहन, गरीबी स्थिति से गुजरत रहे लोग। गरीब से भी गरीब रहे लोग कि भिक्षा मांग के खात रहे, घर में कुछ दाना पानी ना रहे। भिक्षा मांग के माई बेटी दोनों जनी माई बेटी निकल जात रही जब भीख मांगे खातिर, आ मांग के ले आके अपन पेट चलावत रही, दूगो बाल बच्चा के पालत पोसत रही जा। तो देखी भैया लोग गरीबी का करेला, आ भूख अपना बच्चा के भी ना पहचानेला। ये ऐसा पेट चंडाल ह। लेकिन सब माता ऐसा माता नहीं खी जैसन कि यह कथा में ई माता बाड़ी। बहुत माता लोग बाकी कहता कि हमार पेट भरो चाहे ना भरो, हमार बाल बच्चा के पेट भरे के चाही। लेकिन एह में माता कुछ अलग हट के ही बाड़ी। पुत कपूत हो जाला पर माता कुमाता ना हो खली। तो देखी भैया दीदी लोग भिक्षा मांग के लेके आवत रही जा दोनों माई बेटी, आ खाना बनावत रही जा, खात रही जा। एक दिन के बात ह कि लड़की के तबीयत खराब हो गई। उनकरा बेटी के कोई कारण बस ना गोली भिक्षा मांगे खातिर, खाली माई गोली भिक्षा मांगे खातिर। भिक्षा मांग के लेके आईली। तब भिक्षा में उनकरा मिला रहे आटा। आटा लेके आई रही मतारी उनकर, कहत तड़ी बेटी से कि हम भिख मांग के ले आइल बनी, भिक्षा मांग के ले तू ना गोइलू ह। कहत तड़ू कि तबीयत खराब बा, तो जाए दो घर के काम कर, आ खाना पका दो, भूख लागल बा, ले अब हम खाई। बेटी का कैली कि रोटी बनैली। रोटी बना दिली तो रोटी 3 गो बनल, 3 गो रोटी बनल बा। में का कैली 3 गो रोटी बनल, आ एगो जो थोड़ा सा आटा बच जाला, पिछला रोटी कहल जाला ओकरा के, छोटा रोटी टिकरी जैसन बेचारी पिछला रोटी लड़की बना देले रहे। अपना माई के 2 गो रोटी ले जाके दे देली। एगो पहले के रोटी है जौन एगो बीच में होखला तवन रोटिया ले जाके अपना माई के दे अइली कि माँ तू ल है खाना खा ल, हम बना देले बानी। आए अपने बेचारी लेके का खैलस लड़की, तो एगो उहे जो पिछला रोटी होखला टिकरी छोटा सा, ऊ आ एगो और रोटी लेके बैठल बिया लड़की खाना खाए खातिर। खाती या लड़की, और ओकर माई कहतड़ी हाल देखा के जल्दी जल्दी खा लेली। कहतड़ी कि हमरा के वो पिछला रोटिया काहे ना देले ह, पिछला रोटिया ले आके दे, हम ओहो खाई, हमरा भूख लागल बा। और आ तो ए माई हती चुकी तो रहले रहे पिछला रोटिया, हम ही खा गोनी ह, ना बुझाइल हम खा गोनी ह, पहले कहबे ना कैलू ह, हम खा गोनी ह। उ टिकरिया रोटिया तो हम खा गोनी। आ तो ना हमरा के तू काहे ना देलू ह, हमरा के तू काहे ना देलू ह।
आ तो ये माई तहारा के तो 2 गो बड़े बड़े रोटी बढ़िया से बना के देबे कैनी हाँ। आ हम एगो रोटी लेनी हाँ, आ एगो उहे पिछला टिकरिया हम लेके खा लेनी हाँ। ओह टिकरी खातिर, ओह रोटी खातिर ओह बेटी के हर तरह से बहुत बेइज्जती क देली मतारी, बहुत बेइज्जती कैली। अतना ना बेइज्जती क देली, अतना बेकाबू कर देली। ओह लड़की के समझ में ना आइल, उ घर छोड़ के लड़की निकल गुल बिया। इतना मार मरली, इतना मार मरली ओह टिकड़ी रोटी खातिर हती चुकी। देखी कैसन मतारी के जी रहे, ऐसा ना होके के चाही। अपन पेट भरे आ चाहे ना भरे, आदमी सोचला कि बाल बच्चा के कौन धन खिया दही, कैसे खिया दही कि बाल बच्चा के दिक्कत ना होखे। तो देखी ओह टिकरी रोटी खातिर बहुत बेइज्जती करी, बुरा हालत कर दिली ओह लड़की के। लड़की के समझ में ना आयल, घबरा के लड़की घर छोड़ के निकल गुल बिया, जंगल के ओर लड़की जातिया। जब लड़की चल दिले बिया घर छोड़ के, गुरु बहना लोग रात होखल आवता। अब तो अब कहाँ जाई, लड़की सोचती है कि अब हम कहाँ जाई, कहाँ रह, घर छोड़ देले बनी, हम जंगल के ओर घुस गइल बनी जंगल में। अब हमारा समझ में नहीं आवत कि हम कहाँ जाई। लड़की डेरातिया रोवतिया, डेरातिया रोवतिया, लड़की के एकदम परेशान भी है लड़की। जब तक से देखी महादेव महादेव का कैले बनी, हो जा एगो नाग नागिन के भेज देले बनी कि उ बालक है आवतिया जंगल झाड़ में, कहीं चीता भालू कुछ खा जाई ओकरा के, जाके ओकरा के बचाओ। आ देखी नाग नागिन चल देले बा। ओह जंगल के राजा रहे नाग नागिन। शिव गुरु के कृपा से नाग नागिन जब आइल बा, नाग नागिन के देख के आ लड़की और डर गुल बिया, हाथ जोड़ के रोवतिया खड़ा बिया, रोवतिया खड़ा बिया कि अब हम ना बाँचब, हमारा के ये लोग काट ली आज ये मर जाए तो मर ही खातिर आइल ही बनी। तो चाहे चीता खाए, चाहे भालू खाए, चाहे ही नाग नागिन हमारा के खा जास, कौनो बात नहीं है। जब हम निकलिए गुल बनी तो अतना हमारा के माई परेशान कर दिली है कि हम घर छोड़ के निकल गुनी हाँ। हाई अंधेरा हो गल, केनहू कुछ गाँव गड़ान कुछ नहीं खेलौकत कि हम केनहू जाके छुप जाई, लुका जी केहू के घरे। देखें गुरु बहना लोग, लड़की डरे रोवतिया नाग नागिन के देख के। नाग नागिन के भी ममता रहेला, ऐसा बात नहीं है। जब तक हमनी के गलत ना करल जाई, जब तक वो लोग काटेला ना, छेड़खानी होई उनकरा पर तनिको हमनी के पैर रखा जाई चाहे ठेक जाई, तबे वो लोग काटेला। ना तो ना चाहेला कि हम केहू के परेशानी पहुँचाई या काटी। तो देखी लड़की डेरातिया, नाग नागिन साक्षात होके कहता कि ए बच्चा तू बोल कहाँ आइल बड़े है घोर जंगल में, आ इतना ही रात हो जाता, तू कहाँ से चल बड़ू भटक के, का कारण बा बतावा तू हमरा के। तो कहतड़ी लड़की कि हम एक गरीब परिवार से बानी, भिक्षा मांग मांग के पेट भरत रही जा। माई हमारा आटा मांग के लेके आई रही। एक दिन के कहानी है कि हम ना गोनी, कोई कारण बसते हम ना गोनी, हमार तबीयत खराब हो रहे, भिक्षा मांग के लेके अली। माई रोटी बनावे के कहली, हम बना देनी। माई के 2 गो रोटी खियनी, हम अपने एगो टिकरिया ले लेनी हाँ, आ एगो रोटी लेके खइनी। वही खातिर माई हमरा के जवन ना करे के तवन कर देली है। यही खीस में हम घर छोड़ के आ निकल गइल बनी कि कहीं हमरा के महादेव गुरु शरण दिहन, ना तो कहीं हमरा के मौते दे दिहन, अब हम रह के का करब। इहे सोच में हम निकल गुनी, हमार दिमाग ना काम कैलस। नाग नागिन से लड़की कहती है रो रो के। नाग नागिन कहता कि अच्छा ठीक बा बाबू, तू हमारा साथे चलबू, चलो तू हमारा साथे, हमारा लगे रही है तू। तो कहतड़ी लड़की कि रौरा सभे तो कैसे रखब हमरा के, हम कहाँ मनुष्य बानी रौरा सभे। तो कहतड़ी नाग नागिन की डर मत बेटी, हमारा लगे सब चीज़ बा, तोरा के सब साधन मिली, तू चल हमारा लगे, यह जंगल में तोरा के चीता भालू खा जी हसन। देखी महादेव के कृपा से नाग नागिन आगे आगे जाता, पीछे पीछे लड़की जातिया, ले गुल लोग अपना घरे। नाग नागिन के भी घर बहुत सुंदर होखला, हमनी के लागेला कि असही घूमता फिरता काटे खातिर, जेने तेने बा नाग नागिन। नाग नागिन के घर बहुत सुंदर होखला, उनकर लगे का के कमी बा, सब चीज़ जेकरा लगे मनी बा ओकरा लगे कमी का के बा, ओकर तो सब भरल बा। लड़की गोल भी देखत एक तो कतना बढ़िया सुंदर घर मकान सब चीज़ बड़ुए,
एहिमे कमी कोई चीज़ के नइखे। जाए द बहुत बढ़िया बा। आ नाग नागिन सब चीज़ देखावा था कि देखा एजा आटा रखल बा, चावल रखल बा, बनई ह खई ह, हमनियों के खियई ह पियई ह। हाई घर देखी ह, सब साफ सफाई तहरे अब करे के बा आ रहे के बा। आपन सोच के रही ह, तहरे माई बाबू की घर है जनिया के हम अपना एगो माई बाबू के घर में हम आके रहतानी। ए बेटी यही तरह से तू रह, काम धंधा कर, हमनियों के आइब जा ओने से चढ़ के आ घूम के आइब जा त हमनी के खियई ह पियई ह। त लड़की अपन खुश होके सब काम धंधा करे लगली। नाग नागिन जाए लगल फिर जंगल के ओर। त कह के जाता लड़की से कि ओह लड़की से बता के जाता कि ए बेटी सब घर के साफ कर दी ह, जितना बा सब में झाड़ू लगई ह, पोछा लगई ह, सब काम करी ह। बाकी हो रूमवा में तू लोग मत जई ह, तू मत जई हो रूमवा में। एगो रूम जौन बंद करके हम जातानी उ खोली ह मत, हमें तू जई ह मत, तारा हमें कुछ काम नहीं करे के। ऐसा ही करते करते बहुत दिन हो गई। जब जात रहे लोग तब मना करके जात रहे, अपने आवत रहे तो खोल के नाग नागिन ओह रूमवा में जात रहे। ओह लड़किया के माना कैले रहे लोग। तो लड़की कहतिया करते करते 1 महीना हो गई इहे सब देखते देखते। तो लड़की कहतिया कि आज माई बाबू गोइल बड़न घूमे। माई बाबू कहे लागल नाग नागिन के आज माई बाबू गोइल बड़न घूमे खातिर, तो चलो है रूमवा हम साफ कर देतानी। एहू में मार कचड़ा लागल हुई, देखे लायक हो रूमवा हाथना दिन से बंद बा, के कहिया से बंद बा। हमरो के माना कर दिल हन जा कि ये रूमवा में तू मत जई ह। का बात बा कि माना कैल हन जा तनी ओकरो के ओह लोग के आवे के पहले ही झाड़ पोछ के साफ सफाई क के आ बंद कर दे। का जानी लोग। तो देखी उ लोग चल गइल बा, सगरो से लड़की बाहर झाड़ के उहो रूमवा में चल गइल बाहरे झाड़े। सगरो बाहर झाड़ल साफ सफाई करके, कातना में कचड़ा भरल बा। देखो तो माई बाबू आवे ना देत रहन, जाए ना देत रहन, जानत रहन लोग कि कचड़वा सब साफ कर दी, लड़किया के मेहनत पड़ी। तो लड़की का कैले बिया कि घर खोल के आ सगरो से बाहर झाड़ के एकदम चिकन कर दलस। एक जगह झाड़ते झाड़ते लड़की बाहरते बाहरते गोइल त ओड़िया से, इतना बड़ा ओड़िया से ढकल रहे, इसे ढकल रहे। जब ढकल रहे लड़की ओड़िया उठावत ताड़ी, उमें 7 गो सांप के पोआ, 7 गो सांप के पोआ ओड़िया के नीचे ढकल बा। अब तो ओड़िया हटैली, सांप ऐसन चीज, सांप के पोआ अस्थिर रहे वाला बा, अस्थिर ना रह सकेला। कोनो एने भागता, कोनो ओने भागता, कोनो एने भागता, कोनो धरत धरत परेशान हो गई। कोनो धरे एगो धराए एगो भागे, एगो धराए तो एगो भाग जाए। सबके ध ध के ले ली। ओही में के का भइल कि एगो के पोछवा तनी सुन कट गइल सांपवा के पोआ के, आ एगो के नकिया कट गइल। धरे में एगो के नाक कट गइल, एगो के पोछ कट गइल, बेचारी के गलती से जानबूझ के ना। सब के ध के त कसहूँ एगो रुबहाना ढक देली ओड़िया से। आ सांझी घानी चढ़ के अइलन जा, घूम के अइलन जा जंगल के नाग नागिन। आके आ जाता ओ घर में कि जाई देखी बचवन भिरी कैसे बा सब। त देखता कि साफ सफाई बा। आह बेटी तू ई का कैलू ह, तारा के माना न कैले रही कि ये घर मत अइह, तबो तू चल गइलू ह। त का कही ए माई बाबूजी, हमरा से बड़ी बड़ी भूल भइल बा, आज हमरा से भूल हो गइल, ना बुझाइल ह। अब यह गलती खातिर जवन ओरा सजा देवे के बाद हमरा के दे दीही, हमरा से त गलती भइले बा। त का भइल ह, आ तो हम कहनु कि मारे में कचड़ा लागल होई, तनी घरवा झाड़ दी, साफ कर दी। झाड़त झाड़त गोइनी हानु त ओड़िवा से ढकर त कहीं कि इहो हटा के बाहर दीही। त देखनी ह कि यही में रौरा बच्चा देले बन जा, बच्चा यही में बा लोग पोआ। इ सब जना हेने होने भागे लगल हन जा। हमरा धरे में तनी सुन पोछिया कटा गइल बा, एक जना के नकिया कटा गइल। आ छछन बिछन के लइकिया रो रो के आ नाग नागिन से कहताड़ी। नाग नागिन कहता कि अच्छा जाए तो कोनो बात नहीं खे, हम तो मने कैले रही कि मत जइह, कोई बात नहीं खे। अब लड़की अपन फिर रहे खाए लगली, बनावे लगली, खाए पिए लगली, खियाए पियावे लगली। अब तो सब कहानी जानिए गइली। का कहतड़ी नाग नागिन कि लड़की सियान हो गइल, अब एकरा के शादी बियाह हमनी के बढ़िया से क देवे के, पोसनी जा पलनी जा, तब बियाह शादी हमनी के करे के चाही नु। अपना में नाग नागिन बतियावता लोग। त देखी निकल गइल बन जा, फिर जंगल में गइल बन जा लोग।
कि आज चले के रास्ता पर रहल जाई आ कोनो राजा जाई ओकरे से बियाह कैली लड़की के, जैसे तैसे से नहीं करे के। एक तो दुख में से आइल बिया आ एजा सुख में रहल, तो दुख में काहे के कैली? राजा महाराजा के घर में बियाह शादी इनकरा के कह दिए। तो देखी गुरु बहना लोग, जंगल के राजा रहन जा नाग नागिन, आ देश के राजा एगो जात रहन। राजा के बेटा घोड़ा पर सवार होके जात रहन, फन काढ़ के आ नाग नागिन उनकरा आगा खड़ा हो गइल बा राह रोक के राजा के बेटा के सामने। तो कहत राजा साहब के बेटा कि रास्ता हमार छोड़ द, तू लोग काहे हमार रास्ता रोक लेला? हम का बिगड़ले बनी कि रास्ता रोक लेला? जा हमरा के जाए द। आ तो ठीक बा, हम जाए देबे यही शर्त पर कि एगो हमनी के बेटी बिया, ओकरा से तहरा बियाह करे के पड़ी। ए राजा साहब, तू देश के गांव के राजा हव आ हम जंगल के राजा आ रानी हैं जा, ऐसे तहार हमारा ई बात माने के पड़ी। आ तो रौरा सब है नाग नागिन बानी आ हम कहाँ मनुष्य बानी, तो कैसे हुई? आ तो लड़की देहब, लड़की बिया, चली लड़की से शादी कराई, चली हमारा घरे पहले लड़की देखी। तो लिया गइल बा लोग आगे आगे, फिर नाग नागिन आ पीछे से घोड़ा पर सवार होकर राजा साहब के बेटा उनकरा घरे गइलन, नाग नागिन के घरे। तो देखा था कि सही में लड़की बिया, बहुत सुंदर लड़की बिया, बहुत सुंदर लड़की बिया, और लड़की में कोई कमी नहीं है। नाग नागिन कहता लोग कि साजन बाजन के साथ है बरियात लेके आई आ बिया होई राजा साहेब, खूब बढ़िया से बिया होई। जौन हमारा देन लेन बा वो हम देन लेन बहुत करब, बढ़िया से करब शादी बिया, हमारे एगो इहे बेटी बिया। तो राजा साहेब के बेटा का कैलन कि अपन साज बाज के बरियात लेके गोइलन। आने नाग नागिने दीदी खूब बढ़िया से अपन तैयारी क के आ बियाह शादी क देलस लोग। राजा साहेब के बेटा से बेटी चल गुल घरे, अपना ससुराल में चल गुल बिया राजा साहेब के लड़का के साथे। अब इस सांप के पौवा जे रहे लोग तो तनी बड़ा हो गइल। अब बड़ा हो गलन लोग, तो एगो कहता कि ए माई हमर नकिया कैसे कटाइल बा। एक जना कहताड़े कि हमर पोछिया के काट देलस। आ तो ऐसे बेटा कटा गुल बा, तो लोग के बच्चा रह जा ना का पोछ ऐसे ही घूमे फिरे में कटा गुल बा। आ तो ना हमनी के पता लगाइब जा कि के हमनी के ना का पोछ कटले बा, ओकरा के छोड़ब जा ना, हमनी के काटम जा। हमनी के बना देलस ऐसन, बिना नाक के हम रहम, वो कहतन कि बिना पोछ के रहब। तो आ भाई बहन रहे लोग दोनों, देखी भाई बहन रहे, जेकर नकिया कटाई रहे वो बहन रही आ जेकर पोछवा कटाई रहे वो भाई रहन। तो दोनों जना सलाह कैलन कि भैया चल, उहे लड़की कटले बिया जौना के माई बाबू हमनी के बियाह कैले बन, ओकर ससुराल चले के पता लगा के ओकरा के वही जे डसल जाई। हमनी के कैसे न कट पुछ कट बना देले बिया, ओकरा के छोड़े के नहीं खे। एने नाग नागिन माना करता लोग कि ना ना बेटी लेखा पोसले पलले बानी, तो हनी के जई हसन मत, कटी हसन मत, ई गलती मत करी हसन, बड़ा हमरा दुख होई सुन के। मानल लोग नहीं खे मानत। चल गइल बा ओकरा ससुराल लड़की के। जब लड़की के ससुराल गइल बा लोग, तो नली में घूस के आ ओकरा रूम में जाके बैठल बा लोग, पलंग के नीचे बैठल बा लोग। देखी महादेव गुरु की कृपा काटे खातिर कि आज इनकरा के डांसब जा, ई सुतस ना पलंगिया पर, जबे चढ़ के डांस लिए, चाहे उतरिहन तो डांस लिए, इनकरा के छोड़े के नहीं के। दोनों अपने में बतियावत रह जा, कब उतरो, कब हमनी के मौका मिलो कि डांसिन जा। तो का सुनत रहन जा कि कहतिया लड़किया, हे शिव गुरु हम रोरा चरण में प्रणाम करतनी, हे माँ भगवती चरण में प्रणाम करतनी, हमारा पर दया करी, नाग नागिन हमारा माई बाबू पर दया करी, हमार 7 गो भाई बहन बा, सब पर दया करी ह, रक्षा करी हे महादेव गुरु, तनी दया कर देम भाइयों बहनिया सब कैसे बा। ये बात लड़की कहतारी। आ सांप के बच्चा, नाग नागिन के बच्चा जे गो रहे काटे खातिर, उ लोग सुन ले बा कैसे लड़किया कहतिया।
फिर जब सुते चलल भी लड़किया तो देखी जा गुरु बहना लोग पहले के ज़माना में दिया बाती रहत रहे, अब लाइट हो गई आ बत्ती हो गई कि आदमी कहता कि ट्यूबलाइट बंद कर तो बल्ब के बंद कर। आ पहले के दिया बाती रहे तो दिया से कहतड़ी दिया जाके ऐसे से आँचरा से करतड़ी ठंडा करतड़ी ओकरा के कहतड़ी कि हे लक्ष्मी मैया जुड़े रही है जुड़े रखी है, नाग जियो नागिन जियो, नाग के साथ पोआ जियो, बड़वा डड़वा भैया जियो, न कटनी बहनिया जियो, रक्षा करी है हे लक्ष्मी मैया। ई बतिया कह के लड़किया सूत गई। तो कहता लोग सांप के नाग नागिन के बच्चा उ लोग कहता कि कैसे काटे के रे भैया, कहतड़ी बहनिया कैसे काटे के रे भैया, कि हमनिए खातिर मरतिया जाइल बिया तब देख ना हमनी के काटे आइल बनी जा। आई कहतिया कि नाग जियो नागिन जियो, नाग के साथ पोआ जियो, बड़वा डड़वा भैया जियो, न कटनी बहनिया जियो। कैसे काटे के एकरा के बड़ा माया लागता। अब देख बतिया तरी जा कैसे उ नाग नागिन के बच्चा निकल गुली जा घर से, फिर खिसियली जा, फिर चलैली जा गुस्सा करके कि ना आज ना छोड़ेगा, चल के काट लेवे के। ओसे का कहतिए तो काट लेवल जाई, आज छोड़े के नहीं ओकरा के। हमनी के पोंछ काट ले बिया, नाक काट ले बिया, तो हमनी कैसे छोड़ल जी, काट देवे के आज इंगरा के डसल जाई। फिर घुस गुलन जाए नाली में, नाली में जाके ओकरा घर में फिर पलंग के नीचे बैठ गुलन जा कि आज काटब जा दोनों जना। तब फिर लड़किया उहे बतिया उठते सुतते उहे बतिया लड़किया कहे हे शिव गुरु दया करी, हम रौरा चरण में प्रणाम करतनी ए माँ भगवती, हमार नाग नागिन माई बाबू के रक्षा करी ह, जे हमरा के पोसलस पल्लस बियाह शादी कैलस। नाग नागिन के 7 गो बच्चा बा ओकरो के रक्षा करी, हमार भाई बहिन ह, दया तनी करी हे महादेव गुरु, हमरा के जुड़े राख। फिर दियावा के लड़किया ठंडा करे चले, फिर कहतिया हे लक्ष्मी मैया तू जुड़े रही है हमरो के, हे लक्ष्मी मैया नाग जियो नागिन जियो, नाग के साथ पोआ जियो, बड़वा डड़वा भैया जियो, न कटनी बहनिया जियो। तो कहत अंजा आज ना अब ना काटे के, कतना एकर माया प्रेम बा हमनी में कि हमनी के भलाई ताकतिया आ हमनी के काटे आइल बन जाए एकरा के, हमनी के भलाई ताकतिया। चल एजा सब छोड़ द बहिन हिया, माई बाबू पोसले पल्ले बा, चले के हमनी के ना काटे के। ए भैया चल भाई के लेके आ अपन नाग नागिन के बच्चा निकल गुलन जा, चल गुलन जा अपना घरे। अब छछान बिछान के आ देखी गुरु बहना लोग रोअताड़ी, नाग नागिन रोअता लोग, आज हमरा बेटी के काट देले होई, छोड़ले ना होई हसन। अब तो मर गई हुई, अब बाँचल थोड़े हुई, मर गई हुई, काटे गई बड़सन, काट देले बड़सन, रोता लोग जैसे। जब वहाँ पहुँचल बा लोग तो कहता कि हमनी के आगू नहीं जाता, काट के आगू लसन तोहनी के नू हमारा बेटी के। आ तो ना माई कटले नहीं खींचा, ना बाबूजी कटले नहीं खींचा, गोनी है जा। तो कहती है शिव गुरु से कहती है कि हे शिव गुरु दया करी, हमारा माई के रक्षा करी, हमारा बाबू के रक्षा करी। नाग नागिन हमारा माई बाबू ह, पोसले बा पल्ले बा, नाग जियो नाग के साथ पोआ जियो। वो तो हमने के भलाई तकतिया, दिया ठंडा करे जाती है तो कहती है कि हे लक्ष्मी मैया तू जुड़े रखिए, हमरो के जुड़े रखा। नाग जियो नाग के साथ पोआ, नाग जियो नागिन जियो, नाग के साथ पोआ जियो, न कटनी बहनिया जियो। तो नाग कटनी है जा हमने के चल आइल बनी जा। तो हमारा विश्वास नहीं हो तो हमने के निखसन कटले जरूर बड़ा सन। ना विश्वास भइल नाग नागिन के, जाके जंगल में फिर खड़ा हो गल बा दोनों आदमी। तो राजा साहब के बेटा कहतन कि का बात बा कि आज रोरा सब खड़ा हो गनी, कोनो कारण? आ तो हाँ राजा साहब प्रणाम, हमारा बेटी के हाल चाल कहीं, बेटी हमार कैसन बड़ी, ठीक बाड़ी कि नहीं, कि सेवा पानी बढ़िया से करो ताड़ी? आ तो बहुत बढ़िया रहा बेटी बाड़ी, सेवा पानी सब चीज़ करो ताड़ी आ खूब खुश बाड़ी, बहुत बढ़िया से बाड़ी, पूजा पाठ महादेव में लागो रहली, शिव गुरु से दया मांगली, चर्चा करली, नमन करली, और औरा सब के बड़ी याद करली, बहुत याद करली कि हमार माई बाबू ऐसन बा, बड़ा रौरा सब के याद में रहेली। आ तो ठीक बाड़ी नु हमार बेटी, कोनो तबियत उबियत खराब नहीं खेनू? आ तो ना एकदम खूब खुश बाड़ी,
खूब बढ़िया बड़ी खाना उना बना के दिली खैनी पीनी है तैनी है। तब विश्वास भइल नाग नागिन के कि ये लोग कटले नहीं खे जाए दजा ठीक कैल जा घरे आके कहत रही ठीक कैल जा बाल बच्चा लेखा तोहने जना लेखा ओकरो के पोसले बनी आ बियाह शादी कैले बनी तो ना कटल जा बड़ा बढ़िया। तो हाँ ये माई दया आगुल ह बड़ी दया आगुल है कि हमनिए खातिर देखा ना कैसे दया मांगती है महादेव से आ लक्ष्मी मैया से कहती है यही से हमनी के ना कटनी है चल अनी है जा आ तो ठीक कैल जा बाबू लोग ना कटल जा तो देखी गुरु बहना लोग मन तन से दया मांगब आ भगवान पर भरोसा रखब विश्वास करब तो जरूर दया मिलेला। आ देखी कैसे वो गरीब के बच्चा के दया मिलल जकरा खातिर आदमी ना जकरा खातिर कोई ना ओकरा खातिर भगवान सहारा बने ओकरा खातिर शिव गुरु जी सहारा बने। आज भैया 3 सूत्र हमनी के देले बनी है 3 सूत्र के माध्यम से चलत नहीं जा तो हमनी के मार्ग मिलत जाता कि कैसे चले के तो हमनी के सही मार्ग पर चलम जा। तो ऐसे दया मांगे के बा चर्चा करे के बा नमन करे के बा। तो आई भैया दीदी देखी अपना गुरु के चरण में विराम देते हुए प्रणाम करत हनी।